छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। सीपत के नवाडीह चौक म माता चौला सेवा समिति के तत्वाधान म श्रीमद् देवी भागवत के आयोजन करे गे हे। आप मन ला बता देथन कि जेन उम्र म लइका मन पढ़ाई लिखाई, खेल कूद करथे, ओ उम्र म ए 13 वर्ष के बालिका भावना किशोरी पांडे ह सीपत म आयोजित श्रीमद् देवी भागवत ला व्यासपीठ म बइठ ओखर वाचन करत हे। कथावाचिका 13 साल के बालिका ह न्यूज़ 36 के रिपोर्टर हिमांशु गुप्ता ला बताइस कि अभी तक 13 साल म 23 ठन श्रीमद् भागवत के वाचन कर डाले हे। ए ह 24वां भागवत ए। बालिका भावना किशोरी पांडे के ए अतका अच्छा संगीतमय वाचन के सब्बो लोगन मन सराहना करत हे। नवाडीह चौक हमर गांव सीपत म माता चौरा सेवा समिति के तत्वाधान म श्रीमद् देवी भागवत के आयोजन करे गए हे, जेमा 13 वर्ष के बालिका ह हमर गांव आके अपन कला अउ प्रतिभा के निखार करत हे। ओला देखे बर दूर दूर से लोगन मन इहाँ आए हे। आवा, व्यासपीठ म बैठे हुए वो बालिका ला हमन बात करबो कि इतना कम उम्र म इहाँ तक कैसे पहुँचिस। मैं 7 साल की थी, तब से मैंने भागवत चालू कर दिया है और मैंने 23 श्रीमद् भागवत की कथा बोली है और पहला श्रीमद् देवी भागवत है ये। पहला श्रीमद्। हाँ। कहाँ कहाँ गए आप ये भागवत कहने के लिए? मेरा पहला भागवत कन्हाईबंद में हुआ, दूसरा खरौद में, तीसरा अफरीद में, चौथा संबलपुर में, पांचवा गिरिराजनगर में और उसके बाद झारसुगड़ा आदि जगह पे हुआ। गांव वासी सब विरोध में थे, सब बोल रहे थे कि छोटी सी बच्ची को बैठा दिए हैं कथा में। जी, ये बताएंगे आप कि आप श्रीमद् देवी भागवत के साथ साथ अभी पढ़ाई भी कर रही हैं क्या? हाँ, मैं पढ़ाई भी कर रही हूँ। कौन से क्लास में हैं? नाइन्थ क्लास में। बहुत दिन से ग्रामवासी मन के इच्छा रहिसे कि देवी भागवत सुनतेन कहिके। तो हमर जो समिति है माता चौरा सेवा समिति, वो हर निर्णय लिहिस कि हम देवी भागवत करवाबो और माता जी के स्थान में ही करवाबो। तो मीटिंग करेन, सबके सहयोग होइस और पूरा ग्रामवासी के सहयोग से ये जो भागवत है वो संपन्न हुआ है। अउ अब बेला हे छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।